मच्छर अगरबत्ती लेके आबे। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के दोस्त अर्जुन जगत। 2 रुपया खाई ले आले। 2 रुपया मैं दे। 2 रुपया दे दे। 2 रुपया के ही नाम दे कती गाड़ी। चमचम। त संगवारी हो, मैं आप मन के दोस्त अर्जुन जगत, मोर नया ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। त आप मन कैसे हो? आशा करत हूँ आप मन बहुत अच्छा होइहा, स्वस्थ होइहा, चंगा होइहा संगवारी हो। संगवारी हो, आज हरे 11 तारीख, दिन हरे शुक्रवार। ए चुप बे। शुक्रवार? गुरुवार। गुरुवार। तो संगवारी हो, सॉरी, मिस्टेक हो गए। आज दिन हरे गुरुवार। ठीक है संगवारी, आज बनात हन हमन, का बनात हन, वीडियो म अंत तक बने रहिहा, तुमन ला बताबो। ठीक है संगवारी हो, फिर भी नहीं बताना भी है। देख सकत हो, अम्मा तैयार हो गए, बनात हे वह। का बनात हस? फरा बनात हन। फरा? तो संगवारी हो, हमन बनात हन फरा, मीठा वाला फरा। एक ठे अउ आथे जो ह रहिथे नमकीन वाला फरा, है ना अम्मा? ओला हमन परसों बनाए रहेन, त ओकर वीडियो नहीं बनाए पाए रहेन मैं ह, त ओकर लिए क्षमा चाहत हूँ। अभी बनात हन हमन मीठा वाला फरा, त आप मन वीडियो के अंत तक में रहिहा, मस्त देखिए, इंटरेस्टिंग वाला होने वाला है वीडियो ह, ठीक है। ए हरे संगवारी हो, चावल के जो पिसान रहिथे, ओकर पिसान के ह लोई बना के देखत हे, मस्त बनात हेवय। अउ एमा नमक भी डाले हे का अम्मा, धनी सन? बेटा, नमक कोई न डालही का, जो जो। एमा नमक नहीं डाले। ठीक है संगवारी हो, देखा, ये दे दूध पाउडर ले आने हन हमन अमूल के। ये देख नहीं है। हमर अंगत 16 रुपया लगाइस संगवारी हो दूध पाउडर ला। तुहर कति कतना कतना लगात हेवय तुमन बतइहा। अउ एती गरम पानी भी होत हे। ये दे। अउ ये दे एक झिन आगे लड़का है। अंशु भांचा तो चल दिस। चाटन है लेके आगे अगरबत्ती भेजे रहे। काय? चमचम। एती संगवारी हो, साग सालन माढ़े होय, टमाटर, बैगन हेवय, अउ नींबू हेवय बड़े वाला, अउ नीचे म मुरई हेवय, फूलगोभी हे। दूध ला हे का नानी? दूध ला एमा डार हे। एमा तो डार हे, डार के डबकाल कहे नोनी है। तहूँ नहीं जानत हस एकर मतलब। संगवारी हो, अम्मा भी बनाए नहीं जानत। एकर बारे में मैं जानत नहीं हूँ। कैसे बनाही, काय करही ते? अरे, वो जानत होही कहत रहे संगवारी हो। मैं कहाँ जानत हूँ, नोनी है, डबकाल कैसे दूध उधा है, पानी ला। हाँ। और शक्कर ला डारे बर, कैसे है ता? अरे। दूध। डाल वही में, डाल। इतना? हाँ। और पानी तो ज्यादा ही का? पूरा डाल दे, नहीं, ठीक है ही तो। का घोल, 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 घोल गिरथे ना। गाढ़ा हो गए का? हाँ। जम गए है। और डेचकी ला अमराए हरे। काकर डेचकी ला? अमराए गए तो अंतिम मानी थी। तो संगवारी हो, ध्यान से देखिया, अम्मा ह भी नहीं जानत हेवय, बताए बताए हे ना, उसने टाइप से करही। अउ कृपया आने ताने बन जाही ना, गड़बड़ा जाही तो संगवारी कृपया ध्यान मत दिहा, त बोले मन खाबो। आई, देख सकत ह, पानी म ना दूध ला डाल चुके हवन, अउ अभी लोई मन ए दे हवय। अम्मा, पानी करके अउ डाल दो। ठीक है संगवारी हो, दे मस्त एला डबके देवा। खुद नहीं जानत हे अम्मा, आने ताने करके बिगाड़ दी। अम्मा आने ताने करके सही बात बिगाड़बे ना तो सोच राखबे अम्मा तय। लेवा खाबो, बिगाड़ जाही तब होले। संगवारी हो देखा ना, शक्कर डालत हे वो। तो खाबो। वो है के बढ़िया लगा थी, गौरी गौरा मिल के है ना। का है? ये के वइसने बने। फरा तो बनही। फरा, हाँ। हाँ। गुड़ के बने अब तो। खुल। धरो, स्नैक्स खा ले। अब खुल। खा दे। ओए, डबका होई थी। डबका देबे कही से नोनी है। हाँ, कतका कन तो हेल डाल दे हे काय? शक्कर। शक्कर। नहीं डाले हैं दादा। खो देने को। खो देना तो। काय साग छाटन तुम्हारी है? बरबट्टी अउ भांटा। बन गे। हमन तो आज ला खा के रहिबो जिंदा आज। लुच्चा बन गई थी। ना अम्मा? शक्कर ला डाले, चाय पत्ती डाल दे। हाँ। नहीं। अब फाट जाही तब। तो संगवारी हो देख सकत हा, अब लोई ला डलाई चालू हो गे। ये दे कतका अच्छा से दूध ह, देखा ना, एकदम से ना मस्त लप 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 डबकत हेवय। ओ अम्मा ह लोई ला। अउ तह मिठाही हव। हाँ। सही म? तो सुकृता अब वो तो दूध चाय के सही लागत हे वो। दूध ला गरम करके पीथन। तो संगवारी हो देखत हन अब वो मिठाई धन नहीं ते अम्मा के ऊपर हेवय। मोर ऊपर कैसे रहेगा? तो तई हत बनात हस अम्मा। तो झारा में ये करबे शाम में। का करी? उसने करी। जैसे कभी ले गिरी। ओह कड़ा है, खुद नहीं गिरे। हाँ। देख नहीं। पानी वाला रहती तो गिरतीस। ये है। कैसे नहीं गिरी? नहीं गिरा वो। नहीं गिरे। देखा संगवारी हो। देखा था कैसे टाइप के बनात हे वो। ये तो ये बनात हे वो, का बोलथे ओला, सेव डाल। तो संगवारी हो, फिलहाल अभी का बोलथे, हमन के जो फरा है वो बन चुके हवय। ठीक है, आप मन ला बतात हवं। ठीक है संगवारी हो, बन के अम्मा मन उतार दे हे रहिस हवय। मैं थोड़ा चल दे रहे थोकन काम से एती बर, त उतार दे हे, आप मन ला बतात हवं। ये दे दी मैं हवय कि दुआ, अउ ये दे देखा, हाँ, गरमे गरम हे, मस्त खाबो। अउ अभी चावल बर बैठा दे हवय ये दे। ठीक संगवारी हो, यह चावल बर बैठा रहे गंजिया ला। चावल भी खाबो, फरा भी खाबो, फरा थोड़ा टाइम में खाबो। निनी पढ़ाई करत हे अभी। का लिखत हस निनी? गणित। गणित? ठीक है संगवारी हो। अउ देख सकत ह, अंधियार हेवय। तो चला संगवारी हो, थोड़ा टाइम में मिलथन। तो संगवारी हो, फिलहाल अभी सब कोई बा निकलत हेवय फरा ह, तब मोरो बा भी आत हेवय, तो देखा आप मन ल बतात हव, ठीक है संगवारी। तो संगवारी हो, मोर फरा आ गे दा, एमे रखना नहीं। ता संगवारी हो, देख सकत ह, एकदम दूधे दूध के बने हेवय। अब अम्मा करा जात हव। पानी से ज्यादा हो गए। दादा, पूरा हे करके करे हेवय। अब निनी ह देख सकत ह संगवारी हो, पियत हे गा ओला। ता, पूरा पानी ज्यादा है। त संगवारी हो, चला टेबल लेके जात हव मैं ह। इसको रखते हैं इसमें। त संगवारी हो, एमा दूध अउ पानी है ना, ज्यादा हो गे हवय, अउ ओकर जो फर है, वो कम हवय। चम्मच आगे संगवारी हो, संगवारी हो। त संगवारी हो, देख सकत हव, जो जो भी खइया ते मन, है ना। एक नंबर संगवारी हो, मस्त लगत हे। जाए देवा, कहाँ जाए देवा? कुहू मत जाए देवा। एक नंबर संगवारी हो। तो चला मोला खाए देवा, नहीं तो तुहू मन के मुंह पानी आ जाही। ठीक है संगवारी हो, त वीडियो में बस इतने रहिस हवय। अब मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अउ अगर मोला इंस्टाग्राम में फॉलो नहीं करे हुए तो अर्जुन जायसवाल 750 इंस्टाग्राम में फॉलो कर दिया। ठीक है संगवारी हो, अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। कैसे लागत हे? मस्त लागत हे।